अस्सलाम वालेकुम दोस्तों, उम्मीद है आप सब खैरियत से होंगे। मैं होम्यो डॉक्टर ज़हीर। आज मैं आपको ऑस्टियोपोरोसिस यानी हड्डियों का भुरभुरापन एक बीमारी है, उसके मुतल्लिक उसकी अलामात और इलाज होम्योपैथिक में जो मेडिसिन इस्तेमाल करते हैं वो बताऊंगा। सबसे पहले मैं आपको ये बताऊं कि ये जो बीमारी है ऑस्टियोपोरोसिस, ये मर्दों की निस्बत ख़वातीन में ज़्यादा पाई जाती है, ज़्यादा आम है और इसकी सबसे बड़ी वजह कैल्शियम की कमी है। हमारी ख़वातीन ख़ासकर इस खित्ते की पाकिस्तान में और पाकिस्तान के करीबी ममालिक में ख़वातीन अपनी सेहत का ख़ास ख्याल नहीं रखती और जिस कैल्शियम की उनको ज़रूरत होती है वो कैल्शियम अपनी उम्र में, जवानी में या बचपन में नहीं ले पाती, जिस वजह से ये हड्डियों की बीमारी, हड्डियों का भुरभुरापन, हड्डियों का कमज़ोर होना, ऑस्टियोपोरोसिस उन्हें ज़्यादा देखने में आता है। मर्दों की निस्बत ये ख़वातीन में ज़्यादा बीमारी पाई जाती है। सबसे पहले तो मैं आपको बताऊं कि अक़वाम मुत्तहिदा के इदारा बराए सेहत आमा की रिपोर्ट के मुताबिक ऑस्टियोपोरोसिस जो है, हड्डियों का भुरभुरापन की बीमारी, ये दिल के अमराज के बाद दुनिया में सबसे ज़्यादा पाई जाने वाली बीमारी है और इससे हड्डियों के अंदर जो लचक होती है वो ख़त्म हो जाती है और हड्डियां भुरभुरेपन का शिकार रहती हैं, जिससे उनके टूटने का और नरम पड़ जाने का जो ख़दशा है वो ज़्यादा हो जाता है और वो ज़्यादा टूटने और नरम पड़ने का शिकार रहती हैं और हड्डियों के कमज़ोर होने के बायस उनमें टूटने की शिकायत बहुत ज़्यादा आती हैं और ये ख़ासकर अधेड़ उम्री में यानी 40 साल से ऊपर ख़वातीन को ये बीमारी ज़्यादा लाहक होती है और इसकी वजूहात उम्र डालने की वजह से है और ये बीमारी खामोश बीमारी है और बड़ी देर बाद जाके इसका पता चलता है। शुरू में जब ये बीमारी शुरू होती है उस वक़्त इसका एहसास भी नहीं होता और वक्त गुजरने के साथ साथ आहिस्ता आहिस्ता पता चलता है कि ऑस्टियोपोरोसिस या हड्डियों का भुरभुरापन की बीमारी लाहक हो चुकी है और इसमें जो है आप ढलती उम्र की एक तो बड़ी वजह है कि ढलती उम्र में ये ढलती उम्र के साथ होने वाली जो हार्मोनल तब्दीली ख़वातीन में है, इस बीमारी का बायस बनती है। हाजमे की ख़राबी भी इस बीमारी का एक मरकज़ी किरदार है, उससे भी ये बीमारी होती है और ख़ासकर वो ख़वातीन जो गुर्दे के अमराज में मुब्तला रह चुकी होती हैं, उन्हें कोई ना कोई गुर्दों की तकलीफ़ रही होती है, वो भी इस बीमारी का शिकार हो जाती हैं। और दूसरी जो आप समझ लें कि दूसरी बीमारियों के जो मनफी असरात हैं, जो सारी ज़िंदगी छोटी मोटी बीमारियाँ तकलीफ़ात हुई होती हैं, उनके जो मनफी असरात हैं उसकी वजह से भी ये ऑस्टियोपोरोसिस बीमारी जो है ये जाकर 40 साल से या 50 साल की उम्र में लाहक हो जाती है। ऐसी ख़वातीन जिनका ज़्यादातर वक्त आलूदा माहौल में गुज़रता है और जो तंगो तारीक जगहों पे रहती हैं, नमी वाली जगहों पर जो रहती हैं, वहाँ भी ये इस बीमारी का शिकार हो सकती हैं और अलामात इसमें देखने में अक्सर इस बीमारी की अलामात बहुत सालों बाद जाकर ज़ाहिर होती हैं, काफ़ी टाइम लग जाता है और इसकी इब्तदाई अलामात जो हैं वो जोड़ों के दर्द के साथ सामने आती है। जोड़ों का दर्द महसूस होता है, ख़ासकर घुटनों का, उंगलियों के जोड़ों का, कोहनी का और कंधे के जोड़ों का दर्द जो है उसमें ये पता चलता है कि ऑस्टियोपोरोसिस हो गई और ख़ासकर उठने बैठने में तकलीफ़ बहुत ज़्यादा महसूस होती है और बूढ़े लोगों में जो कमर का, रीढ़ की हड्डी का झुक जाना या मुड़ जाना, ये भी इस बीमारी की एक ख़ास अलामत है और इस बीमारी में जो मेडिसिन इस्तेमाल करवाई जाती है होम्योपैथिक में, वो सिम्फाइटम मदर टिंचर बेहतरीन मेडिसिन है। सिम्फाइटम मदर टिंचर मैं दिखा भी देता हूँ आपको और बता भी देता हूँ। सिम्फाइटम मदर टिंचर आप इसको मुसलसल इस्तेमाल करवाते हैं इस बीमारी में 20 कतरे सुबह, 20 कतरे दोपहर को और 20 कतरे रात को। इसके इस्तेमाल से जो हड्डियों को ये ताकत देती है सिम्फाइटम और हड्डियों के जोड़ों में ख़ासकर जो वीकनेस होती है उसको ठीक करती है, हड्डियों को ताकतवर बनाती है और जो ऑस्टियोपोरोसिस है इसकी तकलीफ़ को
بہت زیادہ اس میں کمی واقع کرتی ہے یہ میڈیسن سمفائٹم مدر ٹنچر۔ میں دکھا دیتا ہوں، آپ دیکھ لیجئے سمفائٹم مدر ٹنچر، یہ ہے سمفائٹم مدر ٹنچر۔ اسے سمفائٹم کیوبی یا سمفائٹم مدر ٹنچر بھی کہتے ہیں۔ اس کا استعمال میں نے آپ کو بتا دیا ہے کہ 20 قطرے دن میں 3 دفعہ 2 سے 3 گھونٹ پانی میں ملا کے آپ مریض کو دیں گے، اور انشاءاللہ اس کے استعمال سے جو ہڈیوں کا بھربھرا پن ہے، ہڈیوں کی کمزوری ہے، ہڈیوں کی لچک جو کم ہو گئی ہے اور ہڈیاں جو نرم ہو گئی ہیں، اور جو جوڑوں کا درد ہے اس سے کافی ریلیف ملے گا اور مریض ٹھیک ہو جائے گا۔ اس کے ساتھ ایک بروکس کمپنی کی اوسٹیو اسٹرونگ یہ ٹیبلٹس ہیں، 30 ٹیبلٹ کی یہ پیکنگ ہے، اور اس کی قیمت بھی میں بتا دیتا ہوں آپ کو، یہ 150 روپے کی یہ ٹیبلٹس ہوں گی، اور اس کا استعمال بھی بتا دیتا ہوں۔ آپ اس کو جو 2 گولیاں ہیں وہ دن میں 2 دفعہ یا 3 دفعہ لیں گے، صبح دوپہر شام، 2 گولیاں صبح، 2 دوپہر اور 2 شام میں۔ اس سے یہ ہوگا کہ جو ہڈیوں کی طاقت ختم ہو گئی ہے یہ اس کو ایک طاقت مہیا کرے گی۔ یہ میں دکھا دیتا ہوں، اوسٹیو اسٹرونگ یہ ٹیبلٹس ہیں پال بروکس کمپنی کی، اور یہ بہت زبردست ہیں۔ میں اپنے اکثر پیشنٹس کو سمفائٹم مدر ٹنچر کے ساتھ یہ بھی میڈیسن ایڈوائز کرتا ہوں۔ اوسٹیو اسٹرونگ یہ بھی ایک ٹانک ہے ہڈیوں کے لیے اور بون کے لیے، اور اس کے جوائنٹس میں یہ کافی مددگار ہے۔ جن لوگوں کو یہ اوسٹیو پروسیس کا مسئلہ ہے یا جن کی ہڈیاں کمزور ہو گئی ہیں، خاص کر خواتین کی، اور جو کافی ہڈیوں کے درد میں مبتلا ہے، جوڑوں کے درد میں مبتلا ہے، اور جن سے بیٹھنے اٹھنے میں تکلیف ہوتی ہے، لیٹنے میں، کروٹ لینے میں ہڈیاں درد کرتی ہیں، ہاتھوں کے جوڑ، انگلیوں کے جوڑ اور بازو کے جوڑ، کوہنی کے، کندھوں کے، گھٹنوں کے یا کولے کے جوڑ میں شدید درد ہوتا ہے، تو وہ یہ میڈیسن استعمال کریں۔ سمفائٹم مدر ٹنچر 20 قطرے صبح، 20 دوپہر، 20 شام میں 2 سے 3 گھونٹ پانی میں ملا کے لیں گے، اور اوسٹیو اسٹرونگ ٹیبلٹس ہیں بروکس کمپنی کی، یہ 2 گولیاں صبح، 2 دوپہر اور 2 رات میں لے لیں گے، تو انشاءاللہ ان سے کافی ریلیف ملے گا۔ اور اس کے ساتھ جو آپ کو ہدایات بتانی ہے وہ یہ ہے کہ خاص ایک ہدایت یہ ہے کہ مریض کو قبض نہ ہونے دیں، اور اگر وہ پرانی قبض کا شکار ہے تو فوراً اس کے لیے بھی کوئی میڈیسن یا ایسی خوراک استعمال کریں کہ قبض اس کی ٹھیک رہے، قبض نہ ہو اور باتھ روم میں اس کو زیادہ ٹائم بیٹھنا نہ پڑے۔ اور دوسرا، اس کے ساتھ ان میڈیسن کے ساتھ ساتھ آپ کیلشیم کی ٹیبلٹس بھی مریض کو استعمال کروائیں۔ 1 گولی روزانہ دن میں 2 دفعہ دے دیں یا 1 دفعہ پانی میں ملا کے کیلشیم کی جو ٹیبلٹس ہیں۔ مختلف کمپنیز کی کیلشیم کی ٹیبلٹس آئی ہوئی ہیں، وہ 1 گلاس پانی میں آپ ڈالیں گے تو وہ خود بخود مکس اپ ہو جاتی ہیں، اور وہ دن میں 1 دفعہ یا 2 دفعہ وہ ضرور پئیں تاکہ کیلشیم کی کمی بھی پوری ہو۔ اوسٹیو اسٹرونگ بھی لیں اور سمفائٹم مدر ٹنچر بھی لیں گے تو انشاءاللہ اس بیماری سے کافی حد تک ان کو نجات ملے گی، اور وہ کافی بہتر محسوس کریں گے، ہڈیوں کے درد میں بھی، اور ہڈیوں کا بھربھرا پن بھی ٹھیک ہو جائے گا۔ امید ہے آپ کو آج کا پروگرام اچھا لگا ہوگا۔ میں ہوں ڈاکٹر ظہیر، بہت ساری دعاؤں کے ساتھ آپ سے اجازت چاہوں گا۔ السلام علیکم۔